सखिया राग़िबे दोश इज़्ज़त लाखों सलाम, मुस्तफ़ा जान रहमत। ऐं ॿई शहज़ादा कंहिंजा? हज़रत अली जा आहिनि। हुज़ूर पंहिंजो बि पुटनि खे फरमायो, हज़रत सैयदा तैयबा ताहिरा खातून जन्नत जन्नत सैयदा ज़ाहिरा तैयबा ताहिरा, सैयदा ज़ाहिरा तैयबा ताहिरा, जाने अहमद की राह बेला। असां जीअं वरी ईमान में आदत आहे, साहब इकराम हुजनि या हुज़ूर जूं पाक घर वारियूं हुजनि, उन्हनि वेठा ॿुधाईंदा, बाबा, ठहंदा कोन हा, दुश्मनियूं हुननि में, मुखालफ़तूं। अलिया, मां तोखे ॿुधायां थो, खणो बुखारी शरीफ़ खे, खणो सही मुस्लिम खे। असां मोमिननि जी अम्मा, अम्मा आयशा सिद्दीक़ा, ॾाढा सुभान अल्लाह। पाण सिद्दीक़ा कायनात न्याणी आहे हज़रत अबू बकर सिद्दीक़ जी, पहिरें नंबर ख़लीफ़े जी, ऐं कुंवार मदीने वारे जी। जिब्रील खणी आयो, हुज़ूर फरमायो, रेशम जे कपिड़े में सूरत खणी आयो। अर्ज़ की, या रसूल अल्लाह, हाज़िही ज़ौजतुक फ़िद दुनिया वल आखिरा। साईं, दुनिया में बि तव्हांजी हीअ कुंवार आहे त आख़िरत में बि हुज़ूर बि तव्हांजी कुंवार आहे। उन जो नालो अम्मा आयशा सिद्दीक़ आहे। क़ुरान जूं सूरत नूर जूं कई आयतूं उन जे पाकाई ऐं तहारत में अल्लाह नाज़िल फरमाए। उहा फरमाए थी हज़रत अम्मा खातून जन्नत जे लाइ। हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा फरमायो, इन्ना कुन्ना अज़वाज नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंदहु जमीआ। हज़रत अम्मा आयशा फरमाए थी, बाबा, चुप कर गया, खामोशी, परे क्यों? बस, या मुझे तकलीफ बंद कराए, डिस्टर्ब नहीं, चुप कर गई, निंडूं में छॾी वरी आवाज़ सां सुभान अल्लाह। मूं अलाए केॾी महिल पाणी पीतो, मूंखे यादि थी वञे नाहे, अलाए केॾी महिल मां पाणी पीतो, घणो टाइम थी वियो। हुज़ूर जी हदीस थी अचे। इमाम मालिक खां पुछो त हदीस जो अदब केतिरो आहे।